बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम ज़मा ग्रान ख़बर मलगरो दोस्तानो चरता चोई खाद आबाद वसई दी वक्त के अहम तरीन खबरों मने तासु गोरे हम चे अफगानिस्तान मने पाकिस्तान उस दगा पाकिस्तान को इन करी शेवे देखो हमले चिकम शिवी बिगाश पे 12 बजे बल तरफ ना अफगानिस्तान ना हम डे सख्त रद्द अमल रागले दे पदी हवाले सरा और बदल अखस्तलो धड़ाके हम करी दा ज़ेबुल्ला मुजाहिद बाकायदा तोगा खपल सोशल मीडिया बने पैगाम जारी करे दे उस पर दगा सूरत हाल बने पाकिस्तान नन DGISPR च कम ब्रीफिंग हो साफियान होता पाक के सुन जो बुनो की यकीनन च दगा सवाल अहम हो पदा हवाले सर सोलन शवीदी योशमेर नूर हम दी वक्त के सूरत हाल सदे पद हवाले सर खबर को आखिर दगे हमले शाब सू की देशी च पाकिस्तान न दे या उस डायरेक्ट इल्ज़ाम च कम दे लगी और बैदी पर हमले की मर्शी सूखती सूरत हाल दे पदी लग तफसीली तवसरा खबर तरीक़ों और इलाग आखिर प्रयोग हो रही और लाइक सब्सक्राइब लजमीरा कई वखपल कमेंट्स रायना हम मालूम कई अवल बबल तरफ तम इंडिया हम खबर कुछ इंडिया के दियो वक्त के डेर ज़्यादा खुशहाली मनावीगी और इंडिया यूट्यूबर्स चैनल्स के यो खुशहाली लहर दा च पाकिस्तान हमलों का मशुमान वो जली दी और दागा सूरत हाल और अफगानिस्तान बोसा टेक की दा के बहरहाल इंडिया हो पदी बनी लाजमी खुशहाली की दुश्मन को हर वक्त पदी ताक की नास्ती खो अफगानिस्तान को जुम दुश्मन न दे और बे खास कर दगा हमले उस पाकिस्तान चिनन DGISPR बाकायदा प्रेस कॉन्फ्रेंस हो चाहे पर दहशतगर्द नूर हवाले सरा हो पदा हवाले सरा बाकायदा तोगा चक्कर सवाल पे हो शो पाकिस्तान हुए चे दगा हमले मुंगा न दिकड़ी और दगा हमले ड्रोन हर जिना की दलेशी खुदा पाकिस्तान न दिकड़ी उस पदसे सूरत हाल के दगा ना इनकार या दगा सूरत हाल बने योश में सोलर रोचती बल तरफ था खबर हम दा के दे ख्वाजा आसिफ शो या नोर चुका मजरी दिफा होने कस जमीन बबिया हम फिजई हमले पजरे बने दगा टिकाने खत्म हो तो वो से पाकिस्तान दिशिन इनकरी कीगी तो दी बने खबर लाजिमा खबर यो सवाल यो जर सोलना उचतीगी सीधा संगा की दलेशी बलख्वा पदगा हमलों के चिकम वेल कीगी और बाकायदा फुटेज हम रागली दी और अफगान हुकूमत हम दगा जारी करी दी और वेली हम दी और नमूने हम जारी करी दी जे यो हो सैदुल्लाह नुम कोर बने चिकम अगर शवीदा अगर के आम जनना मशुमान उजली शवीदी बल तरफ था चिकम अगर के हम आम उलस उजली शवीदी लका सोक हम दागा शांति निशी साबित हुए यो वजह खुदा हम की देशी चे पाकिस्तान तमतलुबा चकम या दहशतगर्द पके मड़वे या नूर दा से कम TTP हलकार दी नो ब्याखब ज़हरा खबर आचे मल के खोस दी वक्त के पाकिस्तान सख्त दगा दो के गिर दे उस कदा न मनी हम पाकिस्तान दगा गट इल्ज़ाम हम रद लेशी बल्कि साबित कवलेम शी पाकिस्तान दिसे की अखपल मामला बे वले हमशी वले चे दगा के आम गरीब उलस ओजल शवी दे पदा हवाले सरा यकीनन च उलस के डेर सख्त गम गुस्सा अवल न हम दा खैबर पख्तूनख्वा की तासु गोरी चे कम नमूना ऑपरेशंस की कम नमूना ड्रोन्स की पखपल इलाकों की या नोर च कम सूरत हाल दे हाल तक दखल लेहर दे तो दगा मामला नोर हम पाकिस्तान स्टेब्लिशमेंट था या पाकिस्तान इदारों था सख्त अप्रियोजी बल तरफ था ज़ेबुल्ला मुजाहिद बाकायदा पर ट्वीट की हम वेली दी और अल तरह खबर हम दा से रजी चे अफगानिस्तान बददी बदल लजमी आखली यकीनन चे अफगानिस्तान हक लरी चखपल मक्के बने संगा हमला कीगी दगा शांति गम हक लरी अखपल खावरा अखपल निशिस बोला केवर कवले नो दगा शांति अखपल उलस या दगा जिम्मेवार दे नो उस पदगा सूरत हाल के द जंग सूरत हाल यकीनन चे दिता कतलिश चे द जंग सूरत हाल दे कदा शांति पाकिस्तान पर सही मनो सरा पदी मने मख्ता पर मख्तगो न की नो यकीनन चे दा सूरत हाल और तखार पेदेशी गो के चे अफगानिस्तान पदी वक्त के का फिजई मने वाखली या ज़मीनी मने वाखली कमज़ोर है कला हम दा सोचो ना कि पाकिस्तान चे मुंगसरा फौज ज़्यादा मुंगसरा हौसला ज़्यादा दा मुंगसरा अलवतक की ज़्यादा दी ड्रोन ज़्यादा
دغه جنگ پاکستان د لپاره ډېر زیات نقصان ورکولی شي، دومره زیات نقصان چې دومره زیات نقصان به په یو کې هم پاکستان سوچ هم نه وي کړی، ولې چې دا خلک یا دغه نمونه چې کوم غم غوسه په عام ولس کې خوره شي، نو بیا هغه عام دلته پاکستان کې هم امن راتلل ډېر به ګران شي او دغه صورتحال به ډېر ورته ګرانه پرېوځي. خو پاکستان همیشه پالیسي دغه کړې ده چې افغانستان سره ښه تعلق وساتي، خو اوس په موجوده صورتحال کې دا یو باندې دغه شانتي رد عمل یقینا چې دا ډېر تشویش خبره ده. بل طرف ته په پاکستان کې د ایران وفد ناست دی او په دې حوالې سره خبرې اترې روانې دي او دا هم ویل کیږي چې افغانستان سره په دې اړه باندې رابطې شوي دي او په دې حوالې سره ورته ویل شوي دي چې یاره موږ دغه باندې خبرې اترو کینو او دغه حمله هم پاکستان نه ده کړې. اوس په دې صورتحال کې واضحه چې کوم ښکاري یعنی دا شان صورتحال کې چې بیا دا حملې وشوي چرته را یا دا ډرون امریکا نه راغله چرته نه راغله چې دا وشول. بل طرف ته اوس انډیا چینلز که تاسو وګورئ برمار دی، انډیا خوشحالی نه لوځي او یقینا چې هغه یوټیوبرز وګورئ هغې د نور جرنلسټ وګورئ چې هغې وایي امریکا په پالیسي مطابق امریکا ورته پیسې ورکړي دي، هغه ورکړي چې افغانستان سره دغه شانتي صورتحال وکړه او پاکستان لګیا د خپل عام غریب ولس خپل مسلمانان وژني. نو یقینا چې دا خبر باندې کیږي او دغه صورتحال باندې اوس دغه صورتحال کې بیا یو ځل بیا زه دا وایم چې دغه خبرو اترو او دا د خیبر پښتونخوا مشرانو ته دغه ولس ته قبایلي مشرانو ته دا خبرې پرېږدي چې په ښې طریقې سره ښې ډول سره دغه جرګې دغه مرکې سره دا خبرې خلاصې کړي. که افغانستان کم د دهشتګرد دلته کې لکه وختي ما ویلا کړی چې په هغه کې باقاعده خپله باندې هغه تسلیم کوي چې زه افغانستان ته لاړم راغم یا د افغانستان دغه دا ټریننګ کوپونه ده، نو هغه نه خو څوک انکار کېدی نه شي. افغانستان حکومت کلم نه غواړي چې پاکستان ته دهشتګرد ولګي، خو دغه شانتي دهشتګرد په افغانستان کې اوسېدل هغه پاکستان دښمن هغه دپاره هم بیا لارې تړل پکار دي او دا خبره هم په خپل ځای باندې افغانستان درسته کوي چې پاکستان د خپلې لارې مضبوطي کړي، خپل انټلیجنس دارې مضبوطي کړي. خو بل طرف ته چې یو دشمن په بل ځای کې پاتې کېږي نو هغه خو کلم دوست نشي بیا کېدلی. نو دغه ځای کې پاکستان دغه مطالبه کوي چې ته زما دوست یې زما ورور یې، نو بیا زما دشمن ته ځان سره مه ساته. نو دغه اوس صورتحال کې عجیبه ونې کنفیوژن والی صورتحال جوړ شوی دی، خو تازه پیښې کې یقینا چې موږ ته هم دوک رسېدلی چې عام غریب ولس په دغه کې مړه شوي دي او شهیدان شوي دي. نو یقینا چې افغانستان غوسه غم غوسه په دې ځای باندې جایزه ده. اوس مخته د پاکستان ته هم دا سوچ بچار پکار دی، خو دې وخت کې ایران وفد پاکستان کې موجود دی او امکان لري چې اوس ترک او د نور هم پکې سلیسین خپل کردار ادا کړي او موږ هم په دې باندې دعا کوو چې الله دې دا معامله نوره سخته نه کړي. دې سره تاسو نه عزت غواړم، نوي سره بیا تاسو خدمت کې حاضرېږم. الله په امان.